أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على رسول الثقلين محبوب رب المشرقين والمغربين الذي شرف القاسين بالنعلين الشريفين وسيلتنا في الدارين جد الحسن والحسين وبالقاسم ثم الصلاة والسلام على آله الطيبين الطاهرين المعصومين المهديين الذين عذب الله بهم الرزق وطهرهم تطهيرا ولعنة الله على أعدائهم أجمعين من الآن إلى قيام يوم الدين أما بعد فقد قال أمير المؤمنين علي بن أبي طالب عليه السلام العقل ما عبد به الرحمن واقتصب به الجنان صلوات گزارش کروں گا جو لوگ باہر بیٹھے ہیں اندر آ جائیں جگہ ہے آئیے اندر آ جائیں اگر اذن نہ ملے تو رسول کی بیوی باہر کھڑی ہو کے پوچھتی ہے میں اندر آ جاؤں اگر یہ افتخار عارف کا شعر آسان نہیں ہے یہ میں درود پڑھ محمد میں خود بخود تو نہیں آ گیا ہوں مجلس میں کہیں سے اذن ملا ہے جو حاضری ہوئی ہے حقیقت یہ ہے اذن ملا ہے آپ کو تو حاضری ہوئی ہے کتنے لوگ ہیں جنہیں اذن نہیں ملا سب کو جیسے ہے سلامتی بھی ہے مگر نہیں آتا ہے خوف کی وجہ سے بہرحال ایک درود پڑھ دیں محمد والے محمد ایک کلام کے چند شعر سماعت فرمائیں اور اس کے بعد میں اپنا مطلب آپ کے سامنے پیش کروں گا کلام تھوڑا ہلکا سا بدل کا رنگ لیے ہوئے ہیں مگر حوالے دل ہے درود پڑھیں محمد والے مونی سے غم نہ رہے دشمن جانی نہ رہے مونی سے غم نہ رہے دشمن جانی نہ رہے ایسا ہو جائے تو پھر کوئی کہانی نہ رہے مونی سے غم نہ رہے دشمن جانی نہ رہے ایسا ہو جائے تو پھر کوئی کہانی نہ رہے خار چننے میں گزر جائے میری زست مگر خار چننے میں گزر جائے میری زست مگر لاش پھولوں کی کبھی مجھ کو اٹھانی نہ پڑے خار چننے میں گزر جائے میری زست مگر لاش پھولوں کی کبھی مجھ کو اٹھانی نہ پڑے اور شعر سماعت فرمائیں کہ خشک سالی بھی گوارا ہے مگر میرے خدا خشک سالی بھی گوارا ہے مگر میرے خدا ایسا سوکھا نہ پڑے آنکھ میں پانی نہ رہے خشک سالی بھی گوارا ہے
खुदा ऐसा सूखा ना पड़े, आँख में पानी न रहे। ये तमन्ना है वहाँ पहुँचूं तेरे गम में जहाँ, ये तमन्ना है वहाँ पहुँचूं तेरे गम में जहाँ खून आंखों से बहे अश्क फिशानी न रहे। ये तमन्ना है तेरे गम में वहाँ पहुँचूं जहाँ खून आंखों से बहे अश्क फिशानी न रहे। बस तेरी ज़ात की निस्बत से हो पहचान मेरी, बस तेरी ज़ात की निस्बत से हो पहचान मेरी, और मेरे पास मेरी कोई निशानी न रहे। बस तेरी ज़ात की निस्बत से हो पहचान मेरी, और मेरे पास मेरी कोई निशानी न रहे। और शेर समाअत फरमाए कि तू भी अश्कों से समझता है हमारे अहवाल, तू भी अश्कों से समझता है हमारे अहवाल, हम भी मिन्नत कशे अल्फाजो मानी न रहे। तू भी अश्कों से समझता है हमारे अहवाल, हम भी मिन्नत कशे अल्फाजो मानी न रहे। और ये शेर आज के हालात की वजह से मैं पढ़ रहा हूँ कि ऐन मुमकिन है कि जब टूटे सुकूते मजलूम, ऐन मुमकिन है कि जब टूटे सुकूते मजलूम, उस घड़ी जुल्म की ये शोला बयानी न रहे। ऐन मुमकिन है कि जब टूटे सुकूते मजलूम, उस घड़ी जुल्म की ये शोला बयानी न रहे। और अहले हक बाकी रहे करबो बला की सूरत, अहले हक बाकी रहे करबो बला की सूरत, और वो लोग जो थे जुल्म के बानी न रहे। अहले हक बाकी रहे करबो बला की सूरत, और वो लोग जो थे जुल्म के बानी न रहे। फिक्र हुरसाज को सैराब करेंगे शब्बीर, फिक्र हुरसाज को सैराब करेंगे शब्बीर, नहीं रहता है जो खयाम में पानी न रहे। फिक्र हुरसाज को सैराब करेंगे शब्बीर, नहीं रहता है जो खयाम में पानी न रहे। काश वो कह दें इसी दर पे ठहर जाऊं नकी, काश वो कह दें इसी दर पे ठहर जाऊं नकी, काश किस्मत में मेरी नक्ल मकानी न रहे। काश वो कह दें इसी दर पे ठहर जाओ नकी, काश किस्मत में मेरी नक्ल मकानी न रहे। अहले बैत अलैहिस्सलाम की शान में शायरी। अज़मत का बायस है, और आपकी खिदमत में अर्ज़ कर दूँ कि शायरी का मज़दर है शऊर। शऊर बुलंद होता है तो शायरी होती है, अगर शऊर बुलंद न हो तो शायरी नहीं हो सकती। मगर फिर भी खुदावंद आलम ने उस इंसान कामिल को कि जिसे शऊर की महराज अता फरमाई, उसे शायरी से महरूम रखा। उस इंसान कामिल को कि जिसे शऊर की महराज अता की, उसे शायरी से महरूम रखा। और कहा मेरे हबीब आप शायर, आप शायर नहीं हैं। इसकी वजूहात हैं, मैं अर्ज कर चुका आपके सामने, फिर अर्ज कर रहा हूँ। इसकी सबसे बड़ी वजह यह है कि शेर में हुस्न तब तक नहीं होता जब तक मुबालगा ना हो। फन्ने शायरी कमाल तक नहीं पहुँचता अगर मुबालगा ना हो, और मुबालगा तब तक नहीं होता कि जब तक झूठ ना हो। मुबालगा तब तक नहीं होता जब तक झूठ उसमें शामिल ना हो। मेरे अजीज़ों, जिसे सादिक़ो अमीन बनाना हो
उसे शायरी से महफूज रखा। क्यों? मैं अर्ज कर रहा हूँ, मुबालगा क्या है? कैसी भी सूरत में मैं कहूँ चांद सा चेहरा है। चांद कहाँ, चेहरा कहाँ? चांद अपनी जगह, चेहरा अपनी जगह, मगर मुबालगे में चलता है। नागिन सी जुल्फे, काली रात सी जुल्फे, जुल्फ कहाँ रात कहाँ, यही जो अभी काली जुल्फे कही जा रही हैं, कुछ दिनों में सुबह रोशन हो जाएंगी। वो शायरी में मुबालगा चलता है, क्लियर कर दूँ आपके शुरू में, मुबालगा चलता है। अल्लाह के रसूल को अल्लाह ने शायरी से महफूज रखा, मगर चूँकि शऊर की बुलंदी का तकाजा था कि उस शऊर का इजहार किया जाए, तो उसने अहले बैत अलैहिमुस्सलाम की ज़ात सामने रखी। कहा अब तुम्हें जो शायरी करना है करो, इसलिए कि इनकी शान में जो भी कहोगे मुबालगा नहीं होगा। कितने हुनरमंद हो, दिखाओ अपने हुनर, दिखाओ तुम्हारी फिक्र कहाँ तक जाती है, मुबालगा नहीं होगा। तुम चांद कहोगे, चांद इनके तलवे की धूल के बराबर होगा। तुम रात कहोगे, हम खुद वल्लैल कहेंगे। क्या कहना, क्या कहना। इनकी जात में कुछ मुबालगा नहीं होता, मगर ध्यान रखें कि शऊर तब तक कामिल नहीं होता जब तक अक्ल के मेयार पर न परखा जाए। अक्ल का अगर मेयार नहीं है तो शऊर परखा नहीं जाएगा। चूँकि अक्ल के मेयार पे कभी कभी शायरी नहीं होती और इंसान शऊर और मोहब्बत के जज्बात में बह जाता है, तो शेर में वो बातें कह दी जाती हैं कि जो उसूल दीन से टकरा जाती हैं। उसूल दीन से टकरा जाती हैं, और जब उसूल दीन से टकरा जाती हैं तो हाल क्या होता है? वही हाल होता है कि जो सर का दीवार से टकराने पर होता है। दीवार पर फर्क नहीं पड़ता, सर पर फर्क पड़ता। ये मैं अर्ज ना करता आपकी खिदमत में, मगर सिर्फ इसलिए अर्ज किया कि अभी बॉबी भाई एक कलाम पढ़ रहे थे, उसमें एक शेर था, सबने तारीफ में की कि अगर खुदा बेटे ना दे तो हुसैन देते हैं। इससे पहले वाली मजलिस इसीलिए पढ़ी थी कि अगर खुदा ना दे तो हुसैन देते हैं। भाई मेरे ध्यान रखें, देता खुदा ही है, चैनल इन्हें बनाता है। पानी टैंक से ही आएगा, पी आप उस टैप से रहे हैं। अगर उस टैप का कनेक्शन ऊपर टैंक से कट जाए, जितना उसको घुमा लीजिए कुछ हासिल होने वाला नहीं है। जानते हैं राहिब को बेटे क्यों नहीं मिले और हुसैन ने क्यों अता कर दिए? क्यों नहीं मिले और हुसैन ने क्यों अता कर दिए? पिछली वाली मस्जिद उसका मुकदमा है जो आसिफ भाई क्या मैंने पढ़ी है। फिर वो मिसाल दे रहा हूँ, समझिएगा। मैं निकला जा रहा हूँ इधर से, और जब लौट कर आऊँ आप कहें मौलाना आपको सलाम किया था, आपने जवाब नहीं दिया। वही मिसाल है जो पिछली मस्जिद में। मैं कहूँ भाई तुमने सलाम किया, मैंने सुना ही नहीं। फासला ज़्यादा था, चूँकि सलाम करने वाले का सलाम मुझ तक नहीं पहुँचा, तो मुझ पर जवाब भी वाजिब नहीं था। ना मैंने जवाब दिया। आप यहाँ बैठे हुए आप वाक़ कहते रहिए मौलाना अस्सलाम वालेकुम, जब मुझे आवाज़ ही नहीं जा रही है, चूँकि फासला ज़्यादा है। अब चूँकि आवाज़ नहीं जा रही है तो मौलाना से जवाब सलाम क्या मिलेगा? हाँ, अगर कोई वहाँ बैठा हो जिसे यहाँ से वहाँ तक आवाज़ पहुँच रही है और वो कहते हैं मौलाना साहब आपको सलाम कर रहे हैं,
तो फिर मैं जवाब दूंगा कि वालेकुम सलाम, फिर मैं जवाब दूंगा राहिब दुआएं तो मांग रहा था मगर दुआएं वहां तक नहीं पहुंच रही थी। हुसैन के दर पर आ गया, हुसैन ने कहा परवरदिगार ये तुझसे तलब कर रहा है। हुसैन वो मीडियम है जो बंदों की दुआएं खुदा तक पहुंचाता है, खुदा की अता बंदों तक पहुंचाता है। मीडिएटर है, समझिए मैं अर्ज कर रहा हूं, मीडिएटर है। देने वाला वो है, अता करने वाला वो है, वो अता ना करे। हरगिज़ इस तस्वुर में ना रहिएगा। मैं फिर अर्ज कर दूं, हमारे अकायद शायरी की नज़र हो गए, बारहा अर्ज करता हूँ, शायरी की नज़र हो गए। अकायद शायरी के बेस पर नहीं बनते, अकायद अक्ल के बेस पर बनते हैं। शायरी की नज़र हो गए। खुदा नहीं देगा भाई, जब मेरे पास आएगा नहीं तो मैं आपको दूंगा कहां से। अता करने वाले ये हैं, अता करने वाले ये हैं। हम कोई फकीर आता है तो क्या कहते हैं कि भाई फला के घर से चंदा करने वाले क्या कहते हैं, दुरूद पढ़ दे मोहम्मद वाले। एक दुरूद और पढ़ दे मोहम्मद। क्यों कहा गया कि इनका वसीला बनाओ दुआओं की कबूलियत के लिए? क्यों कहा गया कि दुआ मांगनी हो तो इनको वसीला बनाओ? शुरू में भी 3 बार दुरूद है, बाद में भी 3 बार दुरूद है। खुद रसूल इस्लाम ने फरमाया कि खुदावंद आलम के लिए ज़ेब नहीं देता कि वो किसी चीज़ का शुरू का हिस्सा और आखिरी हिस्सा कबूल कर ले और बीच का हिस्सा छोड़ दे। वो मांगिए दुरूद। ये दुरूद क्या है? ये दर हकीकत हमारी सदाओं को के लिए ताकि वो अर्श तक पहुंच जाए बूस्टर है। ये वहां तक लेकर जाएगा। आसमान में सैटेलाइट भेजनी हो स्पेस में तो रॉकेट लेकर जाता है। ये दुरूद व सलाम वही रॉकेट है। आपकी दुआओं को वहां तक लेकर जाएगा। इनके दर पर आए, आप गौर करें। मैं बारहा कहता हूं, हम इसको समझ ही नहीं पाए हैं। अहले बैत और खुदा के रिश्ते को हम समझ नहीं पाए। अहले बैत ने अपनी सारी जिंदगी कोशिश की कि हमें समझा सकें नुसैरी में और हमें फर्क क्या है। नुसैरी उन्हें मानता है। तो मजे की बात यह है कि हम नुसैरी वाला शेर हो तो तारीफ करते हैं, नुसैरी वाली बात मैं पढ़ दूं आप तारीफ करेंगे। नुसैरी है क्या? अली को खुदा मानता है, अली को खुदा मान। हम भी कह देते हैं कि नुसैरी का खुदा। ये हमारी जबान से निकलना ही ऐब है, ये कहना ही ऐब है कि नुसैरी का खुदा। इसलिए कि अकायदे तशय्यो में खुदा उस रब्बुल इज़्ज़त के अलावा कोई नहीं है। नुसैरी अगर गलती कर रहा है तो क्या हम उस गलती को वैलिड कर दें? नुसैरी समझिए, ये है मजहर सिफात खुदा। मजहर कहते हैं आईने को जिसमें कोई शय ज़हूर करे। पानी देखा है, पानी में रात में अगर 14वीं रात का चांद निकले तो वो दिखाई देगा। आप क्या कहेंगे? पानी में चांद देख रहा हूं। चांद कहां है? आसमान में। फिर ये पानी में क्या है? पानी में है इजहार मोहम्मद व आले मोहम्मद। खुदा वंदे आलम की जात के मजहर है। सिफाते खुदाबंदी मोहम्मद व आले मोहम्मद में जाहिर होती है, मगर जो पानी में
चांद दिख रहा है, कोई नाकिस अक्ल ही कहेगा कि यही असली चांद है। वाह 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 वाह। साहिब अक्ल कहेगा कि ये चांद का अक्स है, चांद आसमान में है, उस अक्स से असली चांद तक पहुंचना है। अहले बैत आए इसलिए है कि हम सिफाते खुदा देखें, खुदा तक पहुंचे। मजहर हैं उन तक पहुंचने के, जरिया है उन तक पहुंचने के। नूसैरी कहने लगे यही खुदा है। ध्यान रखें। और मजहर की बात आ गई तो फिर अर्ज कर दो, ये चांद दिखाई कब देगा? पानी भी हो, चांदनी रात भी हो, बादल भी ना हो आसमान में, चांद कब दिखाई देगा आपको? कब नहीं दिखाई देगा? पानी भी है, चांद भी निकल रहा है, बादल भी नहीं है, सब कुछ सही है, चांद नहीं दिख रहा है। क्यों नहीं दिख रहा है भाई चांद? चांद इसलिए नहीं दिख रहा है कि उस पानी के ऊपर काई जम गई थी। वाह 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 वाह। उस पानी के ऊपर काई जम गई है। अगर चांद का दीदार करना है तो वो काई साफ कीजिए, वो काई साफ कीजिए। अगर मोहम्मद व आले मोहम्मद में खुदा की सिफात का दीदार करना है तो दिलों पर छाई हुई निफाक की काई साफ करनी पड़ेगी। वाह वाह। बुग़्ज़ व हसद की काई साफ करनी पड़ेगी अगर उनका दीदार करना है। वो इसलिए मजहर सिफात खुदा, वो आए थे कि हम खुदा तक जाएं, हम उन्हीं तक रह गए। मौलाए कायनात ने बारहा ही फरमाया, और उस जंग में कि जिसका सबसे ज्यादा तज़किरा हम करते हैं, जंग खैबर में खैबर का दर उखाड़ा और लोगों ने कहा या अली क्या कहने आपकी शुजाअत के, आपने खैबर का दर उखाड़ दिया। नहजुल बलागा में मौजूद है, फरमाया मा कला तो बाबा खैबरिन बेकुव्वतिल जिस्मानिया वलाकिन कलातुहा बेकुव्वतिल रहमानिया। या तुम ये सोचते हो कि जौ की सूखी रोटी खाने वाला अली इस बाबे खैबर को उखाड़ सकता है? मा कला तो बाबा खैबरिन बेकुव्वतिल जिस्मानिया, बाबे खैबर को जिस्मानी कुव्वत से नहीं उखाड़ा, कलातुहा बेकुव्वतिल रहमानिया, रहमान की कुव्वत से उखाड़ा है, जिस्मानी कुव्वत से नहीं, रहमान की कुव्वत से उखाड़ा है, रहमान की कुव्वत से उखाड़ा है। मैं कहूंगा या अली आप बता क्यों रहे रहमान की कुव्वत से उखाड़ा है? आप कह दिए हाँ उखाड़ दिया, आसान काम था, तो शायद आवाज दे कि हमारा काम लोगों तक खुद तक खींचना नहीं है बल्कि खुदा तक पहुंचाना है। नारे हैदरी, खुद तक खींचना नहीं है, लोगों को खुद तक खींचना है और खुदा तक। अली अगर कह देते कि ये मैंने अपनी कुव्वत से उखाड़ा, महसूस कीजिएगा क्या होता? फजीलत अली तक रह जाती। अली जानते हैं कि एक खैबर मेरे सामने है, हर दौर में हर इंसान के लिए कोई ना कोई खैबर जरूर होगा। वाह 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 वाह। ये खैबर मेरे लिए था, हर दौर में हर इंसान के लिए कोई ना कोई खैबर जरूर होगा। खैबर यानी वो दर कि जिसे खोलने से अच्छे अच्छे कासिर रह जाएं। हर दौर में हर इंसान के लिए कोई ना कोई खैबर जरूर रहेगा। तो मैं इन्हें बताना चाहता हूं कि जब भी दुनिया में तुम्हारे सामने कभी खैबर आ जाए तो समझ लेना खैबर कोई भी हो, उखाड़ा कुव्वत रहमानी से जाएगा। तुम्हें सोर्स बता रहा हूं। जब जरूरत पड़ जाए कोई, ये खैबर ही है हमारे सामने अज़ादारी का। खैबर के दर से कम नहीं है मोमिनीन के लिए। कुव्वत रहमानी से इस मुहिम को हल करें, इस मुश्किल को सर करें अक्ल से। किसी भी मामले में पीछे हटना ऐब नहीं है, कभी कभी पीछे हटना अक्ल है। मिसाल दे रहा हूँ, उसे अक्ल दरगाह का पूरा अशरा इसलिए पढ़ाया।
अगर शेर खड़ा हो वहाँ पर और कोई बच्चा जा रहा हो तो आप ये नहीं कहेंगे माशाअल्लाह सुभान अल्लाह क्या बात है, बच्चा जा रहा है शेर के पास, उसे रोकेंगे। इसलिए शुजाअत की दलील नहीं है तो इंसान शेर को देख के भाग ले अगर, तो ये ऐब नहीं है, अक्ल का तकाज़ा है जान की हिफाजत। मगर ये कि उसको शेर यकीन हो गया, उस शेर को कंट्रोल कर लेगा। ध्यान रखें, जिस तरह दरिंदे के पास जाना अक्लमंदी नहीं है जब तक आपको यकीन न हो कि आप इसे कंट्रोल कर लेंगे। ये आजकल की हुकूमतें और पॉलिसीज वही दरिंदा है। अक्ल से इस मुहिम को सर कीजिए। गाइडलाइन आ चुकी है, फिर से सख्तियाँ बहुत हैं। ताज़िया दफन करने के लिए कोई प्लानिंग कीजिएगा, ऐसे ही नहीं कि हर कोई अपने घर से लेके निकल जाए। आपकी वैल्यू नहीं है, फिर अर्ज कर रहा हूँ, आपकी मेरी वैल्यू नहीं है। चाहे पुलिस 10 डंडे लगा दे, मगर उस निस्बत की वैल्यू है कि जो हमसे जुड़ी हुई है। सुभान अल्लाह सुभान अल्लाह, वाह वाह। नकी कहीं भी पिटता फिरे, मगर अगर मौलाना नकी पिट रहे हैं तो उस निस्बत की तौहीन है। आपके डंडे लग जाए कोई बात नहीं है, मगर अगर आज़ादार एज ए आज़ादार आपके ऊपर डंडे लग रहे हैं, ताज़िया का तोड़ दिया जाए, हिम्मत से काम लीजिए, अक्ल से काम लीजिए, बाखुदा अक्ल से काम लीजिए। अगर नहीं भी दफन कर पा रहे हैं आप ताज़िया, कोई आफत थोड़ी है, खुशबख्ती है। हुसैन 10 की जगह 12 दिन मेहमान रहेंगे, 12 की जगह 14 दिन मेहमान रहेंगे। आज़ादारी की हिफाजत करनी है। मैं मिसाल दे रहा हूँ आपको। अर्ज किया था कि अक्ल ये है कि कहा जाए पीछे जाओ, पीछे चली जाए, कहा जाए आगे आ जाओ, आगे आ जाए, कहा जाए घूम जाओ, घूम जाए। जहल ये है कहा जाए पीछे जाओ, पीछे चली जाए, कहा जाए आगे आओ, आगे ना वहीं पे नहीं आऊँगा। अक्ल और जहल का ही मरहला है। करबला अक्ल का मजहब है। सोचिए, मिसाल दे रहा हूँ और इसको गौर कीजिए। हुसैन हज के लिए निकले थे, हज के लिए गए थे या नहीं मक्का। हुसैन हमारी तरह कोई फॉर्मेलिटी तो निभा नहीं रहे थे, नियत सादिक से हज के लिए निकले। पहुंचे हज करने, 8 तारीख है। हुसैन ने देखा कि अगर काबे में मारा जाऊं, शहादत जब भी थी, मगर हुसैन ने देखा कि अगर काबे में मारा गया तो काबा बदनाम हो जाएगा, इसकी हुर्मत पामाल हो जाएगी। तो हुसैन ने क्या किया, हज को उम्रे से बदला, हज को उम्रे से तब्दील किया। अब हुसैन के कुछ साथी कहने लगते नहीं हम तो हज करेंगे, अड़ जाते नहीं मौला हम तो हज करेंगे, आ गए हैं। तो क्या होता, काबे की हुर्मत पामाल होती, मकसद हुसैन पामाल हो जाता। काबा जो जाए अमन था, लोग डरने लगते कि जब रसूल का फर्जंद अमन में नहीं है, हम लोग क्या हैं, लोग नहीं जाते काबे में हज के लिए। हुसैन ने हज को उम्रे से बदला। ये हज को उम्रे से बदलना हुसैन का खौफ नहीं था, हुसैन की हिकमत अमली थी। आपको हिकमत अमली से काम लेना है, अपने काम भी करने हैं, अपना मकसद भी पूरा करना है, और अज़ा खानों की भी हिफाजत करनी है, अज़ादारों की भी हिफाजत करनी है, ताज़ियों की भी हिफाजत करनी है। मैं बार बार अर्ज कर रहा हूँ आपकी खिदमत में कि ये मुहर्रम हमारी अक्ल का इम्तिहान है। ये इस बात का इम्तिहान है कि देखें हमारी मोहब्बत सिर्फ दिल के लेवल तक है या अक्ल के लेवल तक है। अल्हम्दुलिल्लाह आपने उसका नमूना पेश किया है, माशाल्लाह सारे प्रोग्राम भी आपके हो रहे हैं, सारी मजलिसें भी हो रही हैं, और मैं फिर अर्ज कर रहा हूँ पहले से बेहतर हो रही हैं।
آپ خود احساس کر رہے ہوں گے. یہ مجلس جو اب ہوتی ہے یہ 9 بجے ہوتی تھی ہمارے سامنے تک. ساری مجلسیں ہو بھی رہی ہیں, ٹائم بھی ہے. تبرک نہ بانٹنا ایک حکمت عملی تھی آپ کی. آپ پیسہ بچانا نہیں چاہ رہے تھے, آپ عزاداری بچانا چاہ رہے تھے. واہ واہ واہ. اور یہ کوئی, میں پھر عرض کر دوں, یعنی میں جو آپ کی خدمت میں پیش باتیں کرتا ہوں وہ صرف میرا مشورہ ہوتا ہے, حکم نہیں ہوتا. آپ صاحب عقل ہیں, میرا کام صرف ایک جو میں سمجھ رہا ہوں اپنی عقل کے حساب سے وہ بیان کرنا ہے, عمل آپ بھی کرنا ہے. یہ تبرک کا میٹر ایسا ہی تھا کہ کوئی یہ نہیں تھا کہ واجب حکم ہے. اگر کوئی بانٹنے بھی چاہے تو حکمت عملی کے ساتھ بانٹ سکتا ہے, تقسیم کر سکتا ہے, یہ کوئی عیب نہیں ہے. تبرک تقسیم کرنا کوئی عیب نہیں ہے. حکمت عملی رکھنی ہے آپ کو بس, کہ ایسا نہ ہو خیر کثرت خیر سبب شر بن جائے. خیر کی کثرت شر کا سبب نہ بن جائے. تو اسی لیے تھی یہ بات جو میں نے عرض کی تھی. اب اگلے سال انشاءاللہ تعالیٰ خوب بانٹیے گا, آپ جتنا مرضی ہو بانٹیے گا. اور اگر نہ بھی بانٹنا چاہیں تو کوئی عیب نہیں ہے. اگر کوئی انسان اپنے عزا خانے میں لگانا چاہ رہا ہے لگا سکتا ہے. چونکہ مجلس کا اصلی تبرک یہ اہل بیت کی صحبت میں بیٹھنا ہے. یہاں متبرک ہو کے جا رہے ہیں آپ, یقین رکھیں فاطمہ زہرا موجود ہیں, آپ ان کی بز سے متبرک ہو کے جا رہے ہیں. وہ تبرک نہیں ہے جو بٹ رہا ہے, وہ تبرک ہے جو آپ حاصل کر رہے ہیں. آپ خود تبرک بن گئے ہیں. تبرک کے معاملات میں میں آپ کی خدمت میں عرض کرتا ہوں, ہم لوگ جاتے ہیں کربلا, کپڑا مس کرنا ہے, یہ مس کرنا ہے, کہا کیوں؟ تبرک. کتنا احترام کرتے ہیں اس کا, متبرک کپڑا ہے, خود اپنا احترام نہیں کرتے, خود زری سے بس ہو کر آئے ہیں. کپڑا مس ہو جائے متبرک, پر ہم جو خود مس ہو کے آ رہے ہیں کپڑے کو گندی جگہ نہیں رکھیں گے, خود بری صحبت میں بیٹھ رہے ہیں. سبحان اللہ. کپڑے کو متبرک ہے, وہاں سے آیا ہے, تم بھی وہیں سے آئے ہو, میں بھی وہیں سے آیا ہوں. جیسے اس کپڑے کی حرمت کا خیال رکھ رہے ہیں, اس کا بھی خیال رکھیں. ایسے ہی مجلس کا بھی ہے. تبرک وہ نہیں جو بٹ رہا ہے, بے شک وہی تبرک ہے, اس میں بھی شفا ہے, مگر اصلی تبرک آپ ہیں. چونکہ ان کی بزم سے اٹھ کر جا رہے ہیں, لے کر جا رہے ہیں برکتیں. دھیان رکھیں. اگر کوئی نہیں بھی بانٹا ہے تو یہ نہیں کہ اس نے نہیں بانٹا تبرک. آپ لوگ اس بٹنے والے تبرک کے بنا بھی مجلسیں کر سکتے ہیں, مگر اگر کوئی ان کی راہ میں کچھ نذرانہ پیش کرنا چاہتا ہے, کیا کہنے, بانٹیے, مگر تب جب عقل آپ کی اجازت دے. اس پوائنٹ کو سمجھ کے چلیے. اہل بیت علیہ السلام کی شان میں ہم کون ہوتے ہیں جو کچھ نذر کریں. درود مجلس تمام کر رہا ہوں اس پوائنٹ کو آپ کو دیکھیں کہ اہل بیت علیہ السلام کی شان میں ہم کون ہیں کہ کچھ نذر کریں. ہم سوچتے ہیں نذر کر دیا ہم نے, اہل بیت کے لیے نذر کا انتظام کرنا ہے, نذر کا سامان لانا ہے. ہم کیا نذر ان کے سامنے پیش کریں گے؟ ہماری اوقات ان کے سامنے نظر پیش کریں. کیا نظر پیش کر رہے ہیں؟ مثلاً کیا رہے ہیں, شیر مال کباب لے آئے, امرتی لے آئے, یہ لے آئے, وہ لے آئے. یہ کیا سوچتے ہیں کہ ہم نظر کر رہے ہیں؟ نظر ہم انہیں کرتے ہی نہیں, اور نہ انہیں اس کی ضرورت ہے. ان کے یہاں تو جو فاقے کا کاروبار کر سکتا ہو وہ آئے. عمر عاص کھانا معاویہ کے یہاں کھاتا تھا, نماز علی کے یہاں پڑھتا تھا. کسی نے چڑھا دیا معاویہ کو, یہ کیا, دیکھو تمہارے ساتھ بیٹھے ہو, اب کیا بات ہے, کھانا یہاں کھاتے ہو, نماز وہاں پڑھتے ہو.
مسکرا کر کہا کہ جہاں کا کھانا اچھا ہے وہاں کھانا کھا لیتا ہوں، جہاں کی نماز اچھی ہے، کھانے پینے کی چیزیں جو ہم پیش، بے شک ہمارا اظہار محبت ہے، بالکل ایسا ہی کہ ہمیں سمجھ نہیں آتا کیا پیش کر دیں، اسی لیے خداوند عالم نے ان کے شایان شان جو چیز پیش کرنا ہے وہ ان کے ساتھ ساتھ بھیجی۔ جب بھی آپ نظر کریں گے تو یہ نہیں کہتے شیر مال کباب ان کی خدمت میں پیش کر رہے ہیں، کیا کہتے ہیں؟ اس تلاوت کا ہدیہ۔ کیا بھیجتے ہیں؟ شیر مال کباب بھیج رہے ہیں یا تلاوت بھیج رہے ہیں؟ تو یہ بتا دیں مجھے، عمارتی بھیج رہے ہیں یا تلاوت بھیج رہے ہیں؟ ہر کوئی کہے گا تلاوت بھیج رہے ہیں۔ ان پر تلاوت کی ضرورت ہے، اپنے اوپر برڈن نہ ڈالیں۔ وہ تو جو کی سوچی روٹی بھی ان کے لیے نعمت ہے، خلوص کے ساتھ ہو تو تبرک خوب بانٹیے، اگلے سال انشاءاللہ زندگی رہی تو، اور اگر اس پیسے کو اپنے کسی کام میں، اپنے خانے میں کچھ ترمیم کرنا چاہتے ہیں، لگانا چاہتے ہیں تو وہ بھی کر سکتے ہیں، وہ بھی عیب نہیں ہے۔ کوئی یہ نہ کہے کہ اس نے کنجوسی کر لی، تبرک ہی نہیں بانٹا، وہ پتہ ہی ہے کنجوسی کر لی۔ بھائی آپ نے بانٹ دیا، آپ نے بھی سخاوت نہیں کی، اس لیے کہ وہ لینے والی ذات نہیں ہے، دینے والی ذات ہے۔ تو ایک در بتائیے کہیں کھایا ہو انہوں نے، کھلائے ہیں، جو بھی آگے لیجیے، اپنے آگے سے اٹھا کے دے دیا۔ دھیان رکھیں، ہمیں عقل کے حساب سے عزاداری کرنی۔ کل انشاءاللہ تعالی اعمال 10:30 بجے درگاہ میں ہوں گے، جو لوگ آنا چاہیں اعمال ابھی سے کرنا شروع کر دیجئے۔ اللہم لن قتلۃ الحسین واولادہ واصحابہ، اردو میں کہہ سکتے ہیں پروردگار حسین کے اور ان کے بیٹوں کے اور ان کے اصحاب کے قاتلوں پر لعنت فرما، اے پروردگار ظالموں پر لعنت فرما۔ یہ عمل ہے خود اپنے آپ میں۔ ایک دوسرے سے ملے، کل سلام نہ کرے، لوگ کہتے ہیں سلام نہ کریں، اور روایات میں بھی ہے کہ دعائیں نہ دیں ایک دوسرے کو، بلکہ ایک دوسرے کو پرسہ دے۔ اعظم اللہ حضورنا و حضورکم فی مصیبت الحسین، خدا تمہارے اجر کو بھی بڑھائے، ہمارے اجر کو بھی بڑھائے حسین کی مصیبت۔ آستینیں چڑھی ہوں، گریبان چاک ہو، پاؤں برہنہ ہوں، چہرے پر مصیبت کے آثار ہوں، اس لیے کہ ام سلمہ نے خواب میں دیکھا رسول اسلام زلف پریشاں، ننگے پاؤں، سر پہ خاک کربلا۔ اے حبیب خدا، یہ کیا حال ہے؟ اے ام سلمہ، میرا حسین کہاں گیا؟ چند گھنٹے ہیں بس، چند گھنٹے زیارت عاشورہ پڑھیا، کل تو جلوس بھی نہیں ہے۔ جلوس نہیں ہے تو اپنے آپ کو فضول چیزوں میں مشغول نہ کیجیے گا، اپنے آپ کو حسین ابن علی کے ذکر میں مشغول رکھیے گا، تصویر پڑھتے ہیں۔ حسین کو تلاوت قرآن بہت پسند تھی، جناب زینب سے کہا تھا نماز شب میں مجھے یاد رکھنا، تلاوت قرآن میں مجھے یاد رکھنا۔ فرمایا تھا مولا عباس سے شب عاشور انت تعلم انی حب الصلاۃ و تلاوت القرآن، اے عباس تمہیں معلوم ہے مجھے نماز سے اور تلاوت قرآن سے عشق ہے۔ آج شب عاشور بیٹھے تو ایک سورہ ہی امام حسین کی شان میں ہدیہ کرتے ہیں، پوری رات تلاوت کی آوازیں آتی ہیں۔ کل کا دن مصیبت میں گزارے، خدا کی قسم فاقہ رکھیں، اس لیے کہ یہ ایک فاقہ سال بھر کے رزق کی ضمانت ہوگی۔ حسین کی یاد کو تازہ کریں۔ سوچ سکتے ہیں کہ نہر سے جانور پانی پی رہے ہیں، فاطمہ کا جانی حسین غریب 3 دن کا بھوکا پیاسا، محسوس کریں غم کو، اپنی زندگی میں محسوس کریں گے۔ بارہ اس کا تو کربلا کے مسائل کو اپنی پرسنل لائف میں سے ٹیلی کریں، ریلیٹ کریں۔ ان مسائل پڑھنے پڑھانے کی ضرورت نہیں ہے، انسان روتا ہے محسوس کر کے روتا ہے۔ جن کی بیٹیاں ہیں شام ہو جائے
اور جب آفس سے انسان گھر پہنچتا ہے تو بیٹیاں کیسے نپٹ جاتی ہیں باپ سے. حسین کی لاڈلی سکینہ نام حسین نے سکینہ رکھا تھا اس لیے کہ جب ہوئی تھی تو حسین نے سینے سے لگایا, سکون مل گیا. حسین نے کہا کہ اس کا نام سکینہ ہے. حسین کو کیا معلوم تھا کہ کربلا کے بعد اس بچی کو سکون نہیں ملے گا. 4 سال کا سن سکینہ کا. سکینہ ہے, علی اصغر ہے, علی اکبر ہے, اور یہ ایک شب ہے زندگی اور موت کے بیچ میں. یہ ایک رات ہے جو ہمارے اور حسین کے بیچ میں اب موجود ہے. علی اکبر سلامت ہے, محمد سلامت ہے, قاسم سلامت ہے, علی اصغر سلامت ہے, حسین سلامت ہے. حسین اہل حرم کی حارس. چند جملوں مسائل تمام وہ یہ گھر جا کر کل کے بعد آپ سب کو اپنے اپنے وطن لوٹنے کی فکر ہو جائے گی. حسین کے گھر والوں کو کل کے بعد کوفہ اور شام کی فکر ہو جائے گی. مصیبتوں میں مبتلا حسین کا گھر. اتنی غربت ہے کہ حسین خط بھی لکھتے ہیں حبیب کو تو اس میں لکھتے ہیں من الحسین الغریب, حسین غریب کی طرف سے. تاریخ لکھتی ہے کہ شب عاشور آئی, حسین ابن علی محضر نامہ پڑھ کر سنا رہے ہیں کل کس کس کو حسین پر جان قربان کرنی ہے. چند جملے مسائل کے مجلس تمام. تاریخ لکھتی ہے کہ جب سب کے نام حسین نے سنا دیے تو ایک 13 سال کا بچہ گھٹنی ہو بیٹھا تھا, زانو چلتا ہوا حسین کی کرسی کے پاس آیا. حسین کے قدموں میں بیٹھ کر کہتا ہے چچا جان کیا میری قسمت میں شہادت نہیں ہے؟ حسین تڑپ جاتے, کیا جواب دے؟ کون ہے یہ وہ یتیم ہے جسے حسین نے پالا تھا. قاسم ابن حسن حسین کیا جواب دے؟ پوچھا میرے لال کیفا عندک الموت, تمہارے نزدیک موت کیسی ہے؟ قاسم ایک جملہ کہتے ہیں حلا من الاسال, اے چچا جان شہد سے میٹھی. حسین کہتے ہیں قاسم ارے تم بھی شہید ہو گئے, علی اصغر بھی شہید ہو. علی اصغر کا نام سنا ہاشمی ادھر سے اشقیہ کا تیر چلے وزمت دائه تسلیم سيعلم الذين ظلموا يوم القيامة. پروردگار محمد علیہ محمد توفیق دے. آج یہ سب دعاؤں کی آخری شب ہے.